कीचक खीसे ने पोर के, our new road काढ दिया उसका, नहीं तसलके पड़ गया द्रौपदी ने देख के। हे बोल्या, तू तो, हे बोल्या, बे या कौन सै? बोली, भाई, या मेरी सरेंद्री है। बोल्या, बे तू तो खामखा की बावली ए लागी है, जो महाराणी होणी चाहिए वा सरेंद्री। तो तेरे कानी भी देखा कि मैं थोड़ा बहुत, और बेबे थी रूस गी। बोली, या के कह सै? वास्तविकता है ये, अच्छी तरह से महाभारत को पढ़ेंगे तो इतना गजब का दे रख्या है वेद व्यास जी ने, भाई कमाल कर रखे। लेकिन महाभारत पढ़ना चाहिए वो जिसमें श्लोकों का अनुवाद कर रख्या है। काव्य रूप में लेकर। काव्य रूप ऊपर है, नीचे उसका गद्य रूप है। हाँ, वो महाभारत पढ़े ना, तो उसमें सारे संवाद दे रखे हैं, आपसी संवाद, जैसे नाम दे दे के दिया रहा, इस प्रकार से वेद व्यास जी ने संवाद दे रखे हैं। हाँ, छक्के एकदम। तो द्रौपदी खड़ी सै बाहर नाक गए और वो खीसे निपोरन लाग रहा है कीचक। क्या कहता है, एक बात है, इस तर्ज का तू नगा नाम धरिए, ते जकड़ी है पंडित जी की। एक तरह से तो मैंने गा के और बताई थी, एक और तरह की जकड़ी आएगी। सुनिए क्या कहते हैं। ये बारण खड़ी हे बारण खड़ी सै, यो आजा तेरा घर सै। हे बारण खड़ी सै, तू आजा तेरा हे घर सै। बारण खड़ी सै क्यों, हे आजा तेरा घर। हे बुरी हो सै तृष्णा दूती, आज हो जाएगी या रांड नपूती, ये आज हो जाएगी या रांड। ये तेरी ये जूती, यो मेरा ये सिर सै, बारण खड़ी सै आजा, ये आजा तेरा घर सै। बारण खड़ी सै, आजा तेरा घर सै। ये कर लेना मीठी मीठी बात, तने क्यों कर लिया ढीला घात रे? हाँ, तने क्यों कर लिया ढीला, तेरा घड़वा दूंगा नाथ, घड़वा दूंगा नाथ, तेरा हे दर सै। बारण खड़ी सै क्यों, आजा तेरा घर सै। ये झाखा बंद कर ले आले का, ये कुंडा कर बंद दे ताले का। हाँ, कुंडा बंद कर पैड़ काले का। हे जे तू ना बोल, फिर किस साले का यार तन्नै वो डर सै। सामण खड़ी सै क्यों, आजा तेरा घर सै। सामण खड़ी सै, आजा तेरा घर। ये खड़ी ना घणी देर तनै होली, तनै तबीयत मेरी ये चुरोली। हे जी, तनै तो तबीयत मेरी ये चुरोली। ते तू ना बोली, हाँ तू ना। हे जे तू ना बोली, है तू ना बोली, तै मेरी ये क्या है? मैं बताऊंगा तन्नै। हे रा ना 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 ना। अरे नर ना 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 ना। यो परण है। हाँ, यो जब आओगा ना, हाँ। तब यो खिलेगा। तब खिलेगा। उठान है ना ये? हाँ, उठान नहीं, परण बोलते हैं उसको। जब यो बजा के इस तरह मिला के होती ना, हाँ। उसको बोलते हैं परण। परण। ढोलक बजाए की में। जब तक ये परण इसमें नहीं आओगा, तो कोई भी लक्ष्मी चंद का नू तोड़ के गाई जानो, अब बात उसमें स्वाद नहीं आओगा। नहीं, ठीक है। हाँ। वो तो देखो नहीं बन पाएगा। हाँ, कोनी बन पाएगा। ठेके की बात करी थी, या, मैं वो गा लूंगा बिना इसके। हाँ, ठीक है जी। हाँ, हाँ। मैं तो कह रहा था। यो छंद मान सिंह ज्ञानी का, लक्ष्मी चंद उमर ज्ञानी का, हे रे लक्ष्मी चंद उमर ज्ञानी का, छंद टिकण न भवानी का, छंद टिकण न भवानी का, ये सारा ए, यो बरसै सावण खड़ी सै क्यों, आज तेरा घर सै। उसने बोल्या कि तू आ जाओ रे। तो ये एक और स्टाइल है जिसको हम बोलते हैं पद्मावत में भी तो है जी। ना, ना। पद्मावत खड़्या रह सिरहाणे। हाँ, ये पंडित जी की जकड़ी होया करती। अच्छा, जकड़ी कब? जब कह न देख के दिल नू जकड़ जा बुरी तरह से, ऐसी कविता सुन के न महसूस हो कि भाई इसका तो या खटक लागी रही है, जकड़ रहा है बेचारा। थोड़े से शब्दों में कही जाने वाली बात को ही जकड़ी कहते हैं। जोड़ दिया है। ये इसकी व्याख्या है।